सजना, कितनी सुंदर बात लिखी है। बोली ऐसी बोलिए, मन का आपा खोई, औरन को शीतल करो, पहले आपो शीतल होई। थे बेटा मने दीख रिया हो और मैं बेटा थाने दीख रिया। थारो मन है जको मने कोनी दीख रियो, तो मने थारो मन नहीं दीख रियो है, तो मारो मन है जको थाने थोड़ी दीख रियो है। पण मारो मन माऊं छानो कोनी और थारो मन है जको थाऊं छानो कोनी। जठे आपां यात्रा करां, केड़ी मायने खेती हो री है, बा आपां ने खुद ने विचार करणो पड़ी, क्योंकि अनंत कोटि भगवान तो कृपा कर दी। स्वामी रामसुखदास जी कह्यो, पहली भगवान कृपा करी के आपां ने मनुष्य जन्म दियो, दूजी भगवान कृपा करी है कि आपां ने पूर्ण मनुष्य शरीर दे दियो, और तीसरी भगवान कृपा करी है कि ऋषि मुनियां की धरती ई भारत रे मायने आपां ने जन्म लेने को, मानखो मिलने को सौभाग्य प्राप्त हुयो, भळे आपां कांई चावां। तो पहला सुख है निरोगी काया, दूजा सुख है घर में माया, तीजा सुख है पतिव्रता नारी, चौथा सुख है घर में पुत्र आज्ञाकारी, पांचवा सुख है सुपात्र पाड़ोसी, छठा सुख है राज में पासा, और छह सुख मिल गया तो सातवां सुख है भगवान के घर वैकुंठ में बासा। घाटो रावण के कीं कोनी, ब्राह्मणां रे मायने रावण महापंडिता। और ज्योतिषियां रे मायने रावण की ज्योतिष ज्ञान की विद्या जेड़ी आज तक ने तो कोई कने हुई ने भविष्य में कोई हुवे। और रावण जेड़ा राजा ने तो कोई हुया अर ने कोई भविष्य में हुवे। पण हगळी चीजां ने रावण सदुपयोग कोनी ले सकिया और बांरो दुरुपयोग हरू कर दियो, नीति आळो रस्तो छोड़ दियो और अनीति रो रस्तो पकड़ लियो। और अनीति से जात है राज, तेज और वंश, तीनों ताळा दे गया भाई रे रावण केरूर कंस। है। अब रिश्ते में तो कोई कमी कोनी। रावण ब्रह्मा जी रा पड़पोता, पुलस्त ऋषि रा पोता, विश्रवा लड़का, कैकसी माता, कुबेर का भाई, कुंभकर्ण का भाई, विभीषण का भाई, मेघनाथ अक्षय कुमार से लड़का, मंदोदरी पत्नी, हमा जैसी सासू, मही दानव जैसा सुसरा, ताड़का जैसी नानी, सुंदर जैसा नाना, मारीच जैसा मामा, और शूर्पणखा जेड़ी बेन, भळे आपां ने कांई चावे, लेकिन बीं चीज ने टेम माथे काम में ले कोनी सकिया, और टेम माथे काम में नहीं लेवां तो आ उम्र जावे, मायत जाणे बेटो मोटो वे, लेकिन बेटो तो दिनों दिन छोटो ही हुवे, मोटो तो वो जलमे बीं दिन ही हुवे। घणी गिवीर थोड़ी रिवीर, इमो ही छिन छिन जाय। आज कोई पुण्यार्थ कर दियो, अर भगवान री कृपा ने कोई टाळ कोनी सके, अर संत लिखियो भी है। भाई रे मत दीजो मावड़ली ने दोष, करमां री रेखा न्यारी न्यारी। एक गाय रे चार बाछड़ा, चारां री कित न्यारी। भाई रे पेलो सूरज जी रो सांडे, दूजोड़ो शिव रे नांदियो। भाई रे तीजो घाणी वाळो बैल, चौथो बिणजारे हाकियो। सज्जनों, यहाँ कर्म की पूजा होती है। वो कर्म कौन सा? वो शुभ कर्म की पूजा होती है। अशुभ कर्म को नतीजो अशुभ है। अब बावळिये रो पौधो लगायो और पेड़ बणी जण बीं रे तो हूळा ही निकळी। अर आपां उडीकां आंबा ने, आंबा लाग्योड़ा म्हे तो कदेई देख्या कोनी, म्हे कांई देख्या, थां ईज कोनी देख्या। अर आंबे को पौधो लगायो है, टेम ठीक है, कोई 2 साल बोळी टेम लाग सके, पण बीं रे हूळा कोनी निकळे। लागी जक दिन आंबो यार केरी लागी, बीं रे हूळा निकळोड़ी आज देखी न कोई काल देखां। तो हाथ जोड़ विनती है, वो मौको बार बार कोनी मिलेलो, कोई भरोसो नहीं है। कोरोना जेड़ी महामारी आई, अर हाल तक ही बा खुणे खोसरे में गई नहीं है। आ तो भगवान कृपा करी, ठाकुर की कृपा हुई कि अबे समय रे मायने गौ माता हूं बा बीमारी है जिकी करीब करीब गौ माता बी बीमारी हूं निजात पाई गई है। लेकिन कोरोना 19, 20, 21 और 22 आपां रा किता लोग आपां हूं बिछड़ गया, कोई सोच्यो कांई है? जका एरोप्लेन रे मायने यात्रा करता, एक मजबूरी एड़ी आई कि बांने भी एक नीची हूं नीची यात्रा रे बी जगह पर देख और घर लेणो पड़्यो। विचार करो, कोई पतो नहीं है। समय का पहिया चलता है, समय के पहिए के साथ मनुष्य का भाग बदलता है। और बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग, दाख फळे बैसाख में पण हो जावे कागले रे गळे में गलगंटा को रोग। बोले मेरा सतगुरु। सतगुरु कुण है? जकी हाची बात बतावे। गुरु कुण है? गु नाम अंधकार है, रु नाम प्रकाश है। बोले मेरा सतगुरु अमृत बाणी, और दूधां रो दूध अठे हुवे पाणी को पाणी। सज्जना, वो शरीर चाले। झूठी बातां रे हुंकारो नहीं लागे। कई लोग केवे, म्हूं तो नशे बिना एक मिनट ही कोन रहीजे, जे बीड़ी एक दिन में नहीं मिले तो हा निकल जाओ। मैं कियो, ओ हो हो, वा रे गिरधर गोपाल। अब कूड़ी बातां रे हुंकारो कियां लगावां? कम कम 46-47 साल की अवस्था में आया, हाल मैं होपारी नहीं खाई, किसी नृत्यांगना को नचा के सत्संग नहीं की और जीवन में करूंगा नहीं। करते हैं, वो अपना काम करते हैं, लेकिन मैं मेरी खुद की कह सकता हूँ, पिए शरीर चलता है, क्यों नहीं चलता है? जेड़े ढाळे हूं आपां ढाळां, बेड़ी कृपा हुई और बेड़ी कृपा परमात्मा आज काल किसी समय कर सके, क्यों परमात्मा के घरे कोई घाटो है कोई नी। अरे संत लिखियो है नी, राम थारी नगरी में काई घाटो, करमा में लिख्योड़ो मिले रे आटो। राम थारी नगरी में काई घाटो, कोई ने मिले रे बंदा मेल मालिया, कोई ने मिले रे बंदा मेल मालिया, कोई ने मिले रे झूंपड़ टाटो। ए राम थारी नगरी में काई घाटो, करमा में लिख्योड़ो मिले रे आटो। राम थारी नगरी में काई घाटो, कोई ने मिले रे बंदा सिर के पथरणा, कोई ने मिले रे भाया सिर के पथरणा, कोई ने मिले रे गोदड़ फाटो, गोदड़ फाटो। राम जी री नगरी में काई घाटो, करमा में लिख्योड़ो मिले आटो। राम थारी नगरी में काई घाटो। राम जी बनाया आपां ने मिनख फूटरा, किता फूटरा बनाया, किती भगवान कृपा करी। और हीरो कठे है? हीरो बारे को है नी, हीरो अठी है। और संत लिखियो ने कबीर सा, ऐसा ऐसा हीरे लाई घटे मां सोवे। सभी बोलो, ऐसा ऐसा हीरे लाई घटे मां सोवे। जंवरी बिना हीरो कुणी परखेवो, जंवरी बिना हीरो कुणी परखे, थारो रे राम घट माही बायर काई भटके। देवता रे दानवां रे युद्ध हुयो। दानवां ने किया करे असुर, देवता ने किया करे सुर। एक ही घर मूं आवड़ा हो, पिताजी एक ही आ रहा, माताजी अलग अलग आ। जकी माता जेड़ो भाव हो, बेड़ी संतान जलमी। दिति नांव कश्यप जी की पत्नी ही, कश्यप जी के 13 पत्नियां ही। दिति रा स्वभाव थोड़ा हळका हा, मनमुखी ही, और आपरे मन में आती जो ही काम करती, तो बीरे हिरणाक्ष जेड़ा, हिरणाकुश जेड़ा पुत्र जन्मिया। पण अदिति पति ने पूछे बिना पांवडो नहीं रखती, पति ने भोजन करार भोजन करती, पति ने पाणी पिलार आप पाणी पीती, तो बीरे सूर्य जेड़ा, इंद्र जेड़ा पुत्र जन्मिया। वा रे गिरधर गोपाल कन्हैया लाल। आ जिंदगी है, आ दो दिनां री ज है, एक तो जलम वाली है, एक जावण वाली है। एक टेम तो खून बढ़े और बुढ़ापे में खून है जको घटे। इस संसार में पुण्यार्थ कर लीजो भाई। तो बा देवता और दानवां री युद्ध हुयो नी, जण देवता है जका कमजोर पड़ण ढूक्या, जण देवता ने कठी जगह नहीं बची कि अब लुकां तो लुकां कठे। गौ माता आपरो शरीर अर्पित कर दियो, कियो आ जाओ, सब देवता रे वास्ते ओ म्हारो शरीर है जको हाजिर है। लक्ष्मी जी है जका गाय रे गोबर में बिराजे। आज गाय के गोबर को चौको लगाए बिना कोई काम घर में अशुभ हो जावे तो शुभ की श्रेणी प्राप्त हुए कोई नी। आज तो सच्चे दरबार की कृपा और ये गौ माता के दरबार में बैठा, दोनों हाथ ऊपर कर एक गौ माता रे नाम जयकारो लगाणो। बोलो श्री गौ माता की, गौ माता की, नंदीश्वर भगवान की जय हो। अमर हो जाओ। सब मिल कर लो संपत्ति, कठिन ने काम ने जाण, टींटोड़े समझ उळींजियो परिवारों रे पाण। है, वो पुण्यार्थ करणो है, कीकर करणो है, और तीन सेवा करणी है, एक तन ऊं, एक मन ऊं, एक धन ऊं। अब जरूरी नहीं है कि खाली धन ऊं ही सेवा हुवे, कोई देखो चाय पिलावे, कोई पाणी पिलावे, कोई भोजन प्रसादी करावे, बे आपरे शरीर ऊं है जका पुण्यार्थ करे परमात्मा की कृपा ऊं, और कोई मन ऊं भजन कर रिया है, और कोई मन और तन दोनों साथ में परमात्मा की कृपा ऊं गाय माता के दरबार रे मायने कमेड़ो धन है जको पवित्र कर रिया। पांच त्योहार आवे आगे पांच, आपां रे पांच त्योहार आवे, पांच। दीपावली आवे जणे पांच त्योहार लेर आवे। धनतेरस, धनवंतरी भगवान की जय। रूप चौदस, अमावस दीपावली, एकम रा रामा सामा और बीज, भाई की बीज, वारे गिरधर गोपाल कन्हैया, अनंत कोटि कृपा। बोलो सियावर रामचंद्र भगवान की अनंत कोटि कृपा है। सज्जनों, अच्छा करना। मेरा तो एक ही परमात्मा की कृपा, गुरु दिया हुआ शब्द है, और ओई शब्द रंका लाग्यो, बंका लाग्यो, लाग्यो सजन कसाई, ओई शब्द सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो। गणिका बीरो धंधो कितो नीच कुलो, कितो नीचती रो धंधो हो, लेकिन बा रोज सुए ने पढ़ाती और टाइम री पंक्चुअली और सुए ने काई कहती, बोल सुआ राम राम मीठी मीठी वाणी रे, बोल सुआ राम राम। हैं? वारे गिरधर गोपाल। ए नानू जी तो कोई फोन करियो, काई 4-6 महीना हुग्या ला। और 6 दिन पहली फोन करियो, गुरुजी 19 तारीख याद है? मैं कियो कणाक मन लिखाई, कियो भला आई होगी काई? मैं तो कार्ड ओके कर लिया। मैं कियो थे इतने विश्वास हूं कार्ड ओके कर लिया है, तो म्हारी मोहरां रे मायने भगवान मोहर छाप पक्की लगा दी है। मैं जरूर ई धरती रा और भगतां रा दर्शन करने जरूर आऊं। ये दर्शन में प्रसन्नता है प्रभु की कृपा हूं। सज्जना, इस गौ माता के दरबार की महिमा बता सकता हूं। हम दो भाई हैं, दोनों के बीच में ने बच्चा और बच्ची कुछ नहीं थे। और इस गौ माता और भोमियासा दरबार और आप लोगों के आशीर्वाद से 30 साल के बाद भगवान ने मुझे लड़का प्रदान किया। ये सब आप लोगों की और भोमियासा दरबार और गौ माता की ही कृपा है, अनंत कोटि महापुरुषों की कृपा है। सज्जनों, अच्छा का नतीजा अच्छा, मैं कॉन्फिडेंस के साथ में कह सकता हूँ। मैं तीसों दिन सत्संग करने वाला नहीं हूँ। मैं सत्संग को कोई जेब जुगाड़ के लिए साधन नहीं बनाया है। मैंने तो यही सोचा है कि अपनी सोई हुई शक्तियां कैसे जगे और फिर भारत सोने की चिड़िया कैसे बने, घर घर में श्रवण कैसे बने, घर घर में भरत कैसे बने और घर घर में कैसे कर्मा बने। जिसके घर भगवान खीच खाने के लिए आज भी आए, वो कर्मा कलयुग के अंदर भारत में राजस्थान नागौर जिला मकराना कने कालवा गांव जीवणराम जी डूडी की लड़की, 20 अगस्त 1615 को जन्म है और भगवान ठाकुर जगन्नाथ भगवान खुद कर्मा रो खींच खावणे आया। थाली बरने लाई खींचड़ो ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बैठी जाटकी। एक तुलसीदास जी ने पत्नी जगा दिया, तुलसी हेत राम से जैसा हरि से होय, चला जाय वैकुंठ को तेरा पला न पकड़े कोय। एक शब्द लाग्यो और चित्रकूट की घाट पर विक्रम संवत 1631 और चैत रो महीनो, रामनवमी को दिन और स्वयं राम जी और अनुज भ्राता लक्ष्मण जी और भगत हनुमान जी तुलसीदास जी ने दर्शन देवने आया। चित्रकूट की घाट पे भई संतों की भीड़, तुलसीदास चंदन घस्यो बड़ तिलक करियो रघुवीर। और बिन टेम में तुलसीदास री उम्र ही 77 साल की। और राम जी के आशीर्वाद हूं तुलसीदास जी भगवान को चरित्र लिखियो, बी चरित्र को नाम पड़ियो रामचरित मानस। और टाइम लागी 2 साल 7 महीना 26 दिन। रघुपति राघव राजा राम, सभी बोलो जोर हूं, बोलो रघुपति राघव। बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आप जैड़ा भगतां ने कोटि कोटि वंदन है। भगत जी बैठा है, गौ भगत, बहुत बहुत ताली बजाओ जोरदार। मैं रामा सामा किरिया रे कने कुर्सी लगार बैठा न फटोफट दौड़िया, गुरुजी सर्दी आयगी, आपरे जाकेट लायो बढ़िया। वा रे सांवरिया सेठ गिरधर गोपाल कन्हैया लाल, हैं? वा रे गिरधर गोपाल कन्हैया लाल, हैं? यही है जिंदगी के अंदर। और आपां कीं नहीं ले जावांला। दो प्रकार को जाणो है, लोग केवे आगे सरग है, आगे नरक है, कोई देख रहा है कांई, मने हाथ खड़ा कर बताओ। 80 साल रा और बाबो जी जावे, और गांव का लोग वीरे का रोणा रोवे के बाबो कांई राम जी रा रूप हो, घर में घाटो कांई हुयो, ई बस्ती में घाटो हुई गयो, और बाबे बिना तो रोटी घाटे कोनी ढले, तो समझ लो बाबो वैकुंठ की यात्रा करी है। एक बाबो 90 साल रा और गया है, और गांव रा छाने छुरके तालियां पीटे के अभी कोई भाइयां की चंवरी मंडे तो मंडे, ए जीवता कोई रा घर बसण दिया कोई नी। तो बाबो गया नरक रे मायने। अब थाने र म्हाने दोयां ने निवेड़ो करणो है। आ कोनी मैं ऊपर बैठने कोई मोटा कोई हां नी। अब सरग में जाणो है कि नरक में जाणो, इरो निर्णय खुद ने करणो पड़ी। जणा तो आ कृपा हो जाई, अर नहीं तो आ कृपा हुवे को। अठे कोई 2 रुपया दिया और खुशी हुई, देखो भाई, आज मानखे में भेजियो जण 2 रुपया गौ माता के दिया है, चाकी खुंडी भैंस बणा देता, रुपया घणी 1.5 लाख लागता, खूंटे रे मायने बहुत हांकळ घाल बांध देता। अठे कोई रुपया ने पवित्र कर सकती कांई? बापर विचार करो, कोई निमंत्रण मिलियो कांई? हैं? कदी जयकारो हुयो? हैं? आज गळे रे मायने बालाजी रो मादलियो देखां, राम जी रो मादलियो देखां, रामदेव जी रो देखां, हरिराम जी रो देखां, पाबू जी रो देखां, हगळा रा देवता रा मादलिया देखां, कोई रे गळे रे मायने रावण रो मादलियो देखियो कांई? के रावण के नांव मादलियो बणावड़ो, कोई मंडोर आळा हाय रे बणावे तो मने ठा कोनी, बाकी मैं तो कठी देख्या कोनी हाल। हैं? सज्जना, कर्म की पूजा वे, हैं? इसलिए मातृ शक्ति को भी कोटि कोटि वंदन करूं। फूली बाई थेबड़िया में राम राम बोलाया। काल फिर हरिराम जी भक्ति करी, बालाजी रो इष्ट राख्यो। 79 साल पहली की बात है। बे भारत में राजस्थान नागौर जिला झोरड़े रे मायने जोशी दायमा इटोदिया ब्राह्मण, विक्रम संवत 1959, आषाढ़ बदी तीज, पिता रामनारायण जी, दादो हेमराज जी, गुरु रामाकिशन जी, माता चंदना, छह भाइया सरदार जी, बस्ती जी, आसो जी, मोहन जी, मांगीलाल जी, हरिराम जी, तीन बहना नोजी, मांडी, कृष्णा। आज लोग घर घर रे मायने भजन गावे, जोशी जी ने धावे जांरा दुखड़ा मिट जावे ओ, बाबो जी ने धावे जांरा संकट कट जावे वो, कलयुग रा अवतारी वो साचा देवता, भाई भाई धोरां रा धरती रा मीठा देवता। आई तो संसार में महिमा है। वंदन और प्रणाम करूं ई धरा धरती ने। परमात्मा की बहुत सुंदर कृपा हुई, आपरो जको सहयोग आयो गौ माता के दरबार में, भगत जी आपने बतावे, आपने कोटि कोटि वंदन। और जितो आपरे कने समय है, कोई जरूरी नी 4 घंटा बैठो, कोई जरूरी नी 2 घंटा बैठो, बैठो जित किण हिसाब बैठो, के बिन टेम रे दूध रे मायने जावण देवे, अर वो दूध निर्भय हुर बैठे, अर जणा सुबह 6-7 बजे बिने हंभाळे जणा 7-8 घंटा चोखी देही री खेपी बणोड़ी मिले। अर अन तो जावण देवे, अर अन कोई बीरे धक्को लगा दे नी, तो ने तो दूध में रेवे, ने में दही में रेवे, बेड़ो काम मत करजो, हूं तो हाथ जोड़ विनती करूं। बीऊं तो घर रेता तो तिल कोरा तो हा हाव। अब ने तो खळ हुई, ने तेल हुई, लुगदी करार लाणे फायदो बच्यो कांई? हैं? अनंत कोटि कृपा वारि गिरधर गोपाल कन्हैया लाल। सज्जनों, हजारों गांव में गया, बाहर भी जाने का सौभाग्य मिला, चाहे हैदराबाद गया, चाहे बॉम्बे गया, चाहे पुणे गया, हैं, चाहे वापी गया, चाहे वलसाड़ गया, ये भगवान ठाकुर की कृपा है। अच्छे को अच्छा मिलता है। भगवान कृष्ण कने एक हीरा ऊं भरोड़ी थैली पड़ी है, प्रसंग पर ध्यान देना। और बड़ी सभा बैठी है और भगवान रे कने एक हीरा ऊं भरोड़ी थैली है। और भगवान दुर्योधन ने बुलायो, दुर्योधन अठी आ, इरे मायने हीरा है और आ मिनखां में जा और जको श्रेष्ठ मिनख वे बिने एक एक हीरो बांट आजा। ई सभा रे मायने श्रेष्ठ आदमी है, बाने एक एक हीरो है जको देन आजा, ई थैली रे मायने हीरा है। पण दुर्योधन थाने ठा दुर्बुद्धि, दुर्बुद्धि रो नाम ही दुर्योधन है। वो तो खुद ही श्रेष्ठ बणोड़ो, खुद श्रेष्ठ बणोड़ो वे जके दूजो श्रेष्ठ दिखे। दुर्योधन हगळा मिनखां रे मायने गयो, ऐ श्रेष्ठ कोनी, ऐ श्रेष्ठ कोनी, यूं करता करता हेजू रे हेजू बा थैली ही जकी भगवान ने पाछी पकड़ा दी। भगवान कियो रे दुर्योधन, मने लागे वजन बितो ही एक हीरो कम नी हुयो। कियो महाराज, हीरा मैं बांट्या ही कोनी। के क्यों? के ई सभा में कोई श्रेष्ठ है ही कोनी। ई सभा पूरी में श्रेष्ठ कोई है ही कोनी। कियो महाराज, है ही कोनी। कियो ठीक है। अब दुर्योधन तो जार बैठ गो, बा थैली हागे ही भगवान युधिष्ठिर जी ने दी। युधिष्ठिर अठी आ, ई थैली रे मायने हीरा है और ई सभा रे मायने श्रेष्ठ आदमी है जका ने एक एक हीरो बांट राखे। दुर्योधन बीच ही खड़ो हो गयो। युधिष्ठिर ने क्यों फोड़ा घालो? अबार तो मैं गयो, आ सभा में कोई श्रेष्ठ है ही कोनी। क्यों इने रवाना करो? भगवान कृष्ण कियो दुर्योधन, माल तो एक ही हो, पण ले जावण वाला बर्तन दो है। माल तो राम जी रो नाम हगळा रे हागे ही है, पण कर्मा के खींच क्यों खायो? के कर्मा रो भाव अच्छो, कर्मा रे पड़ोस में बायां कोन जलमी काई, घणी रेती, पण बारे खींचड़ो खायो कोनी, क्यों बारो भाव है जको परमात्मा के पर लाग्यो कोनी। युधिष्ठिर जी बा हीरा ऊं भरियोड़ी थैली लेन गया और सभा रे मायने फिरिया, सबने डंडोत प्रणाम कर और भगवान कृष्ण ने हीरा ऊं भरियोड़ी थैली पाछी लार दे दी। भगवान कियो युधिष्ठिर, वजन कम नहीं हुयो, हीरा बांटिया नहीं? कियो युधिष्ठिर जी कियो महाराज, हीरा बांटिया नहीं। के क्यों? क्यों काई महाराज, थे कयो श्रेष्ठ आदमी ने एक एक हीरो देणो है, ई सभा रे मायने श्रेष्ठ ज्यादा है और ई थैली रे मायने हीरा कम है। ई थैली में हीरा कम है, ई सभा में श्रेष्ठ ज्यादा है, जण महाराज ओ भेदभाव वाळो काम हूं हुवे कोनी, हगळा ने पांती आवे जणा तो ई थैली रे मांयने हीरा और भरो। देखो बा एक ही थैली और ले जावण वाळा बर्तन दो हा, एक ने तो सगळा ही श्रेष्ठ दिखिया और एक ने खाली खुद ही श्रेष्ठ दिखियो। तो खुद श्रेष्ठ दीखी जिते तो आपां अंधकार में हां, और दूजोड़ो श्रेष्ठ दिखण ढूक जी जणा हमज लीजो आपां अंधकार ऊं प्रकाश में आयगा और गुरु आपां ने तकड़ा मिलगा है। बोलो गुरुदेव की। जांगिड़ कुल का सौभाग्य ऊंचा करने वाले परम पिता परमात्मा की कृपा से चार परमार्थ हुवे ना, एक तरवर, एक सरवर, एक संतजन, चौथा बरसे मेह। परमार्थ के कारणे आ चारों धारी देह, देह यानी शरीर। संत मिल्या इतना टळे काळ जाळ जम चोट, शीश निवाया गिर पड़े लख पापन की पोट। संतां रो स्वागत हो रियो है और संतां ने उठण की जरूरत नहीं हुया करे। गुरुजी ने बैठा बैठा नी माळा पहराओ, संत हमेशा बैठा ही रहते हैं। ये अपनी सनातन धर्म संस्कृति है। संतों को खड़ा होने की कोई जरूरत नहीं, संत लोगों को जगाते हैं, वो तो खुद मुक्त है इस चीज से। जोरदार तालियों बजा के स्वागत करो, भोमियासा दरबार को जोरदार जयकारो लगाओ। आपने कितो आपरी महिमा रो बखाण करूं, म्हारे कने कोई शब्द कोन बच्या है। आप बहुत मीठा हो और आपका बोल बड़ा मीठा है, आपरो बैठणो रहणी बड़ी मीठी है। इरे मांयने परमात्मा की कृपा है। मिश्री केड़ी वे? मिश्री मीठी वे। अबार हूं मिश्री देऊं और सबने मिश्री बांटो। मिश्री केड़ी है? मीठी है। पण कईयां ने मिश्री खारी लागी। बे कमी केम काढ़ी कि आ मिश्री खारी है, बल्कि कमी मिश्री में कोई नी। जके ने खारी लागे, जके रे मांयने पित्त पड़ोड़ो है। अब मांयने जके रे बुखार हुवे, बिने तो बा मिश्री खारी लागी भाई, बुखार आवे जण रोटी मीठी लागे कांई? के रोटी तो खारी जेर लागे, आज एड़ी कांई रोटी बणाई, आटो है जको खाटो पड़ गयो। क्यों, आटो खाटो कोन पड़ियो, मांयने हाल रोग है जको पूरो मिट्यो कोनी है। तो संत रोग मिटावणे आया करे। बहुत बहुत आपने माइक प्रदान करूं। मैं बोल देऊं, बहुत बहुत प्रभु की अनंत कोटि कृपा। श्रीमान मोहनलाल जी सरपंच साहब ढाणी स्वामियान के सानिध्य में देवली तलाई व गौशाला में पूर्ण सहयोग रहा, जिसमें स्कूल का नवीनीकरण व ब्लॉक का कार्य, जोरदार ताली बजाओ। देखो, ए हाथ कितो काम करे। 4 बजे कठी एड़ी जगह पूग जावां, अर बठे ओढ़ण को कोई साधन नहीं मिले नी, तो मैं थाने प्रत्यक्ष बताऊं, 10 मिनट लगातार चालू ही राखणा, एक कामळ बण जाए आप। निरोगी कामळ बण जाए, थे खुद महसूस करो, कर लेना, भयंकर दिसंबर की सर्दी में महसूस कर लेना। ये परमात्मा कृपा करी है। एक हाथ और कठे काम आवे, जोरदार जठे जयकारो लागे, जठे कोई एड़ो काम परमात्मा वे, बठे जोरदार ताली बजा के स्वागत करो। तलाई का पक्का निर्माण, जोरदार ताली बजाओ। गौशाला के लिए गौ माता के दरबार में एक पानी का हौद, सरपंच साहब के सानिध्य में कितना कार्य हुआ, कोटि कोटि वंदन और प्रणाम करते हैं। सरपंच का पद एक मुख्यमंत्री के समान होता। किस प्रकार? ग्राम पंचायत का मुखिया सरपंच होता है, जैसे राज्य का मुखिया सीएम, यानी कि चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री। मंत्री तो बाकी होता ही है, लेकिन मुख्य मेन मंत्री, जैसे लाइट का एक मुख्य बोर्ड होता है और उसमें होता है मुख्य स्विच, इसको बोलते हैं मेन स्विच, मुख्य कार्य, वो सब स्विचों को एक साथ बंद कर सकता है। सरपंच साहब के लिए बहुत तालियां बजाकर हार्दिक अभिनंदन करें। गायों के लिए शानदार पानी की खेड़ी की व्यवस्था तथा देवली से ढाणी स्वामियान तक पक्की सड़क पास कराना, बहुत जोरदार है। जय हो। मुकाम हासिल करने के लिए कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, हैं? पिलाणियों की ढाणी, बठूं मैं रस्तो पकड़ियो, डामर तो म्हारे बिल्कुल इजी आयगो। और पछे यूं टेढ़ा मेढ़ा घूमिया, वे भगत जी म्हाने लेन आया। मैं हाथ लान कह्यो, मैं कह्यो, आज तो 84 घाटी पार कर ली है। और 84 घाटी में कांई समस्या हुवे, आई तो वे अणी वणे जूणियां पार मानखो मिल जाणो, तो अठे आ और समझ लो 84 जूणी पार कर पुनः मानखे में आयगा। जोरदार ताली बजाओ, प्रभु की कृपा है। बहुत बहुत धन्यवाद सरपंच साहब को, समस्त इनके परिवार को और इनकी समस्त ग्राम पंचायत को मैं हृदय की गहराइयों से कोटि कोटि साधुवाद देता हूं। श्रीमान जेठाराम जी यादव साहब, आप कृपया मंच पर तशरीफ लाएं। आप वर्तमान में कांग्रेस नगर अध्यक्ष हैं, आप पधारें, आपका बहुत बहुत स्वागत है बीदासर की धरा। देखो, जनता के चुने हुए जनप्रतिनिधि, क्योंकि इनके पास किसका जनार्दन होता है? जनता का जनार्दन होता है। जिसमें जनता का जनार्दन, जनता का मन जीत लिया, जनता जनार्दन है, बस्ती राम है, बस्ती को निर्णय राम को निर्णय हुया करे। जोरदार आपके लिए तालियों की गड़गड़ाहट, अनंत कोटि कृपा है। जिन पर किरपा राम जी री होई, सभी बोलो, जिन पर किरपा राम जी री होई, बोलो सांवरिये री होई, वां पर किरपा करे सब सोई, वां पर किरपा करे सब सोई। सीता जी मांग भर निकलिया कुटिया हूं, हामी हनुमान जी मिलगा। हनुमान जी पूछ्यो, मां सीता, एक शंको है, मैं थोड़ो पूछूं। के कांई? आ कांई हेंदाणी है? सीता जी कियो, बेटा, मांग भरी हूं। आ मांग कांई है? सीता जी कियो, बेटा, आ सुहागत स्त्री की पहचान है, सुहागण स्त्री की पहचान है। हनुमान जी रो लालसा बढ़ती गई, कह्यो, मां, यूं कांई होया करे? कियो, यूं पति की उम्र बढ़िया करे। अब सीता जी रा पति कुण हा? राम जी। और बालाजी किरो इष्ट राखता? राम जी को। हनुमान जी इता गदगद होगा, यूं पति की उम्र बढ़े? कियो, हां। सीता जी तो के फरार उने निकलगा, बालाजी लारे बी कुटिया में बड़िया। आगे परात रे मांयने 5.25 किला मांग भरियोड़ी पड़ी है। और हनुमान जी चोखी तरह पालगोटी लगा और पूरे शरीर की चौपड़ दी, एकदम लाल चुट। अरे एकदम राता माता होर बारे आया, हामी सीता जी मिलगा। कियो, हनुमान, यूं कांई करियो? हनुमान जी कियो, मां, थे ई तो कह्यो, यूं राम जी री उम्र बढ़े, चौथाड़ी चौथाड़ी कांई बढ़ाणी, मैं तो बढ़ा दी, हीजगी एक हाथी हगली। हैं? तो आ मथो जियो कणे 100 देवां, 50 देवां, मन में विचार आयो जको मायरो कर दीजो गौ माता के दरबार में। प्रभु की अनंत कोटि कृपा है। माता बहना, आप भी कम नहीं हो। अभी गवर्नमेंट के निर्णय अनुसार 75% चाबी घर की आपके ही हाथ में है। विचार कर लेना है आप, हैं? अनंत कोटि भी है। आप में से भारत की प्रथम महिला प्रधानमंत्री निकली थी, परम सम्मानीय श्रीमती इंदिरा गांधी। राकेश जी अंतरिक्ष में थे और इंदिरा जी धरती पर थे। इंदिरा जी ने राकेश जी से पूछा कि ऊपर से ये भारत कैसा दिख रहा है? तो राकेश शर्मा ने बड़ा सुंदर उत्तर दिया, सारे जहां से अच्छा ये हिंदुस्तान हमारा, हमारा सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसके, ये गुलसितां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा। इस हिंदुस्तान की धरा की, भारत भूमि की बहुत बहुत गौ माता के दरबार में बहुत बड़ी सहयोग की राशि आई है। आप पहले ही ताली बजा दो, स्वागत निरोगो कर दो। पावणा आई तो बड़ी अच्छी कृपा हुई, परमात्मा री बड़ी सुंदर कृपा हुई है। वो हंस है, बटाऊ आयो है। आपां कन खेत को मेटेशन है, प्लॉट की रजिस्ट्री है, गाड़ी चलाण को लाइसेंस है, फिटनेस की रसीद है, पॉल्यूशन की पर्ची है, इंश्योरेंस का कागज है, सब चीजां का आपां धणी बण्योड़ा बैठा। बैठा कि नहीं बैठा? बड़ी इत्ता थे बैठा हो, इत्ता मैं बैठा। खुद को पट्टो है कांई कोई कने? एक जणो हाथ खड़ो कर दो कि म्हां कन शरीर को कागज बणावड़ो 2051 में रिन्यू कराऊं, मैं कोटि कोटि वंदन और प्रणाम करूं। हैं? मैं स्वागत करणो चाहूं श्रीमान अमराराम जी, श्रीमान अमराराम जी, कुंभाराम जी जाखड़, धोलपालिया, वीर बीघा जी के जागरण में आया, गौशाला को भेंट किया 51,000 रुपए। आपां रे मारवाड़ी में कह्या करे, आधी पेटी हूं 1000 ऊपरे। पेटी भी नी बोले, लाख वाली नी। पेटी तो भोळो हूं भोळो ही हमझे के म्हां कने एक पेटी रिपिया होगा। पेटी रो कहता ही, पेटी की डिग्री कांई कठूं ही जाई, पतो ही कोनी पड़े। वा रे गिरधर गोपाल, बहुत बहुत जोरदार बांको स्वागत करो। आगे पधारो आप, आपरो बहुत मान सम्मान है इस धरा पर। अरे काई करवा आयो रे बंदा, काई धंधे लागो रे लागो, काई करवा आयो रे बंदा, काई धंधे लागो रे, मानखो मिलियो रे मूंगा मोल रो, भाई भाई मानखो मिलियो रे मूंगा मोल रो। अजी राम धन चौड़े पड़ियो, आने क्यों नी लूटो रे भाई, राम धन चौड़े पड़ियो, आने क्यों नी लूटो रे। खर्ची आगोतर वाली बांध लो, भाई भाई खर्ची रे आगोतर वाली बांध लो। जय हो। बहुत ही बच्चे रे वास्ते ताली बजाओ। हर चीज रो लोग लेवाळ है ईश्वर की माते, हर चीज रा लेवाळ है। हैं? वा रे गिरधर गोपाल, I use आई एकदम कठी कठी, बाकी है यहाँ पर की कोना होया। हैं? वा रे वाह गिरधर गोपाल कन्हैया लाल। हैं? अब इन्हें तो म्हारे ख्याल पेटी मिल गई, इतनी खुशी हुई है। वो नाम काई? प्रांजल। श्रीमान प्रांजल जी सन ऑफ हरिप्रसाद जी महेश्वरी, रायपुर, गौशाला में गौदान। जोरदार ताली बजाओ आंरे वास्ते। ए और 21 निकली आए हैं। हीरे रो पतो कोनी लागे। चौधरी बाबे ने थैली भर्योड़ा हीरा लादगा, पण बाबे रे हीरा हूं कदे काम पड़्योड़ो कोनी रे। बाबो खेत में गियोड़ा, खेत में थांटा धान मोकळो आवे जणा बे जिन्नो रुडाइयां करे, कन हुवे वो मोटो शस्त्र गोपणियो। थारी अन गोपणियो केवो के और केवो के? ठीक है, कोई मिलतो जुलतो नाम और हो सके है। अर बाबो मन में विचार करियो, एक घंटो दिन थका घरे आवे अर बा हीरा हूं भरोड़ी थैली लादी ही। अर बाबो गोपणिया में घाल घाल एक एक हीरो बगावणो हरू करियो। घरे आया जिते दो हीरा रेगा। कहे संत सगराम हाथ में हीरा आया, गया मूर्ख रे हाथ जण घाल गोफण में वाया। बावत बावत बाय दियो जद लारे बचियो एक, हीरे री पहचान पड़ी जद रोया माथो टेक। रोया माथो टेक एड़ा में घणाई गमाया, कहे दास सगराम हाथ में हीरा आया। अब दो रिया जका मूं बाखळ में बड़ता एक बगा दी, एक बचियो, एक बचियो जण घराळी ने लार दे दियो कि इण मांयने धर दे और जाऊं ती टेम रे मांयने गोफणिया में घाल ने बगाई दे। अब हीरा दोयां री कोनी देखूड़ा। हीरे रो काम काई वे? ज्यों ही सूर्य भगवान अस्त वे रे अंधेरो वे जण हीरो काई करिया करे? लट्टू को काम करिया करे, प्रकाशवान वे। अब झूंपड़े में मेलियो, बड़ी भोजन बनायो। पुराणे जमाने रे मांयने भोजन काई होतो, खीचड़ो न कड़ी होता। पावणा आता तो लापसी र चावळ ईज बणता, अर घर होता तो झोंपड़ा गोबर हूं नीपोड़ा होता, अर जितो भी वो गोबर ठंडो होतो, बितो यो दिमाग ठंडो होतो। आजकल गोबर की जगह टुकड़ियां, टाइल्यां, मंजिया, ए गर्मा गर्म है तो अठी गर्मा गर्म ये कहतो ही भाई गळे ही आवे, बट टेम भळकाई लगावे, वा रे गिरधर गोपाल कन्हैया। अब चौधरी बाबो खीचड़ो न कड़ी जीमण लागा, अर घराळा बड़ी खीचड़ो लावणे झोंपड़े में गया तो आगे झोंपड़े रे मांयने तो हेन चंदन प्रकाश। घराळा आर पतिदेव ने कियो, पतिदेव थे चीज काई लाया? कियो काई हुयो? झोंपड़ो तो प्रकाशवान होगो, चांदणो होगो। बाबो जीमता जीमता बीचे ही गया। आगे झोंपड़े में जार देखे, अर बो हीरो प्रकाशमान दिखियो और बठी माथो पकड़ बैठगा। बड़ी कियो, यो काई? बाबो कियो, यो काई? पगां नीचूं जमीन निकळ गई। एक कोनी लादा, एक कोथलियो भरोड़ो लादो, पूरे गांव में चांदणो कर दे तो पण लिखोड़ो कागले रो पंजो ही हो, करां काई सज्जना। अब मानखो तो मिल गयो भाई, ओ हीरो काई है, बाळपणो जातो रियो, जवानी भी जाती री, अरे ओ बुढ़ापो आयगो, जे लाख पिछतावो करे नी, तो बूढ़ा रा जवान बणोड़ा म्हे कठी हुणिया कोई नी। सच्ची बताऊं, 5 साल पहली की घटना, कोई सत्संग करने जाऊं तो और एक बाबूजी बैठा 90 साल का नीमड़े रे नीचे गट्टे माथे, अरे बाबो यूं करया, मैं कियो बाबा काई करो? बाबो कियो कूकड़ी कोनी बंधे। मैं कियो टाइम टळ गई, हमें कूकड़ियां केरी बंधे है। आ सज्जना टाइम लुटी चली, मैं तो थाने एक ही लाख बातें एक ही कहूं, टाइम समय निकल जावेलो तो बहुत बड़ो स्वागत करो आं भगतां को, हैं? श्रीमान प्रांजल जी सनोक, हरिप्रसाद जी महेश्वरी, रायपुर की धरा धरती से, आपने भगवान मोकळा देवे, आपरो परिवार निरोगो रेवे, आपरे घर में धन धान्य की पूर्ण परमात्मा की कृपा बण्योड़ी रेवे। गौ माता के दरबार में आप आपरा 61,000 रुपया पवित्र कर रिया हो। सच्चे दरबार की। आई तो है, हैं? सजना विचार करो, ए हाथ अर पग अर ए के वास्ते दिया है? अरे तन फूटरो बणायो भगवान, खिलौनो माटी रो। बोलो जोरूं। अब थे नी बोलो जण हो सके म्हारे थारे असंधपणो है। मैं तो खरी बात कहूं, मैं थांको तो बोला बोला और कोई बीघो खेत कोन मांगूं सुबह, थे चिंता ही मत करजो कठी। मैं तो कहूं कांई ठा कठी आ रात सफल हो जावे, अर इरे मांयनूं दो ही कठी निकल जावे एड़ा भगवान रा भगत है, तो मैं समझ लेता हूं कि मेरी रात की सत्संग सफल हो गई, नहीं तो सत्संग सफल कोन हुई, समझो, हैं? अरे तन फूटरो बणायो भगवान, खिलौनो माटी रो, नैण दिया रे तने दर्शन करवा, नैण दिया रे तने दर्शन करवा। ओ थाने कान, ओ थाने कान दिया रे सुण ज्ञान खिलौनो। दांत दिया रे तने मुखड़े री शोभा। देखो, ये हगळा है जण कितो मुंडो फूटरो लागे, हैं? अरे नी तो भलाई खीचड़े कढ़ी रे अलावा तो भलाई बंद ही कर दो, टेम हुई छे। हैं? जे भूल भरोसे कोई आंगली दे ही दो नी तो हाबती आवे, फिर की बिगड़े कोनी। अर जे ए हिसाब हूं हेर कठी भूल गलती हूं जाती रहे, अर बीं में निरोगो हबनो आवड़ो वे, अर कसर कोई चीज पकड़ोड़ी वे, अर दांत पीस ले नी तो बोटो ज लागे, विचार करना। हैं? दांत दिया रे तने मुखड़े री शोभा शोभा, दांत दिया रे तने मुखड़े री शोभा। अरे तने जीभ, अरे तने जीभ दीवी रे रट राम खिलौनो माटी रो। पैर दिया रे तने तीरथ करण ने, पगलिया दिया वो थने तीरथ करण ने, ओ थने हाथ, ओ थने हाथ दिया रे कर दान खिलौनो माटी रो। तने फूटरो, ओ तने बाबा, अरे तने बढ़िया बणायो भगवान खिलौनो। देखो, बिना रिमोट हंसे। अब आंख्यां तो लाल है नी, परमात्मा रो की दोष कोनी है। बळद मार खेती करी जण हुई है, अब लगता ओजगा रह गया, कोई दोष है और भगवान रो इमें की दोष को है। हैं? वाह रे वाह गिरधर गोपाल कन्हैया लाल। लाओ। बहुत बहुत धन्यवाद। 1100 रुपए श्रीमान गिरधारी जी मालाराम जी पूनिया साहब बीदासर से आपकी तरफ से गौ माता के दरबार में सहयोग आया है। 1100 रुपए श्रीमान मंगलाराम जी मालाराम जी पूनिया, एक ही परिवार है आपका भी, आपकी तरफ से सहयोग आया, बहुत बहुत धन्यवाद। 200 रुपए श्रीमान मांगीलाल जी, जीवन दास जी, स्वामी जी, आपकी तरफ से, आपका भी भगवान भला करे, नित्य प्रभु की कृपा बनी रहे। 200 रुपए श्रीमान डॉक्टर दरिया सिंह जी, 500 रुपए श्रीमान गोपीराम जी पोटलिया साहब, 2100 रुपए श्रीमान रामनिवास जी, तुलसाराम जी जाखड़ साहब, जय बिगो जी महाराज की। देखो, बिगो जी तो गाय माता का तो शरीर अर्पित कर दियो। बे बिगो जी भारत में राजस्थान, डूंगरगढ़ तहसील रिड़ी, पिता मेनजी माता सुल्तानी, विक्रम संवत 1393, मिश्र नाम ब्राह्मणी की गायों के खातर लड़ते लड़ते इस शरीर से शीश अलग हो गया। ये धरती ने पीतल माता की उपाधि दी और गौ माता की रक्षा की। शीश की पूजा वे रिड़ी रे महीने और धड़ री पूजा वे बीघा रे महीने। जठे 31 करोड़ बीघा जी को मंदिर निर्माणाधीन है। बे बिगो जी गौ माता की बार चढ़िया, हाथे गुमानो जी तावणिया ब्राह्मण, हेमजी बगड़वा राधो बाधो कामदार और सांवळो जी पहलवान संसार में नाम अमर कर दिया। आई तो धरा अठूं ही तो कने लागे परमात्मा की कृपा हूं है। आपां धनेर ऊं निकळां, बाडेला जावां, नौसरिया जावां, है धर्मास जावां, धर्मास ऊं रेड़ी जावां, रेड़ी ऊं बाना जावां, बाना ऊं डूंगरगढ़ जावां, डूंगरगढ़ ऊं रतनगढ़ रोड पकड़ां, 12 किलोमीटर माथे बीघा गांव है। अरे आगे बीघा ऊं सरदार शहर कानी निकळ जावां, तो बठे खीतासर ने, लासड़सर ने, भादासर ने, मोमासर ने, ठुकरियासर ने, तोलियासर ने, सर ही सर है प्रभु की कृपा है। हर भगवान री कृपा ही कृपा, वा रे गिरधर गोपाल कन्हैया लाल। मैं गयोड़ो हूं भाई, बांरे घर रो अन बी गांव री कृपा प्राप्त करियोड़ो हूं मैं। 2100 रुपए श्रीमान रामनिवास जी तुलसाराम जी जाखड़, 500 रुपए श्रीमान जोधपुर मोटर गैरेज बीदासर, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपए श्रीमान बालाजी एग्रीकल्चर बीदासर, बहुत बहुत धन्यवाद, प्रभु की अनंत कोटि कृपा। 100 रुपए किसान ट्रोली वृक्ष बीदासर और 2100 रुपए श्रीमान लिखमाराम जी जांगिड़ साहब सुजानगढ़। जय हो, बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि वंदन और प्रणाम। देखो, कोई लारे मत रीज्यो। जरूरी नहीं है कि आपां ने दिया नहीं है, अर आ पड़ोस में धन है, तो धन तो आंरो काम ले लीज्यो और मन थांरलो काम ले लीज्यो। क्यों रे राम जी दिया है, अरे हांगरी जी तो कब्जे कर ले, खो खो यां बस खेलड़ी अलग कर दे ही, पर मन है, आंलो धन है, वो तो आपां काम कर ले, पण कई आई वे, मन आपणो वे, धन आंलो वे, के दई मती, फालतू रे मांयने जाता लगी लेणा न की देणा, ओ काम नहीं करणो, आपां तो कीकर कर रुपया कनू लेणा है, मन आपरो धन आंको। पड़ोस में धन वे नी तो धर्मीदास जी कबीर साहब ने कियो, मर जाऊं मांगूं नहीं तन अपने काजा, परमार्थ के कारणे मांगत आवे कोनी लाजा। भक्ति रो दान गुरुजी देवे जो, गुरु म्हारा देवां रा देवा वो जन्म धारे भूलूं नहीं, करूं मैं चरणां री सेवा, दान भक्ति रो गुरुजी मने देवजो। 100 रुपए श्रीमान छतर जी गुर्जर साहब, 100 रुपए श्रीमान गुप्त सज्जनों की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। 200 रुपए श्रीमान सेवाराम जी गुर्जर साहब, 100 रुपए श्रीमान लिच्छूराम जी मूलाराम जी गुर्जर साहब, 100 रुपए श्रीमान कैलाशी बोरा साहब, 5100 रुपए, बहुत बहुत धन्यवाद, जोरदार ताली बजाओ। श्रीमान जयचंद राम जी यादव साहब, थे बहुत मीठी ताली बजाओ, मीठा बोलो, और अठे नैनू जी हलवाई रा लाडू भी बड़ा मीठा हुवे। 100 रुपए श्रीमान भंवराराम जी यादव साहब, 200 रुपए श्रीमान रुगाराम जी पोटलिया साहब, 200 रुपए श्रीमान खीवा राम जी पोटलिया साहब, 100 रुपए श्रीमान ओम जी भीलवाड़ा, 100 रुपए भंवरदास जी स्वामी भीलवाड़ा, 200 रुपए श्रीमान गजानंद जी सन ऑफ पन्नाराम जी रेवाड़ साहब धनेरू। जय हो, बहुत बहुत धन्यवाद। लारे सर्दी तो नहीं लागे आपने? यूं नहीं, थे तो रात दिन हब्बा उपड़ोड़ा, म्हाने तो ये एरिया में निकलां नी जण पहली व्यवस्था कर निकलनी पड़े, क्यों कातर हूं आगे आता ही महसूस हुवे कुछ है। क्यों थे तो हब्बा उपड़ोड़ा हो। ये मानखे री कदर समझ ली जको तो कृपा प्राप्त कर ली भाई, क्योंकि वो मानखो मिल्यो है, वो बार बार कोनी मिले लो। 2100 रुपए गिरधारी राम जी, सोनराम जी, भागीरथ जी यादव साहब, जोरदार ताली बजाओ आने वास्ते, बढ़िया बजाओ। अपने लिए, गौ माता के लिए 50 वाले का जितना भी दर्जा है, 100 वाले का जितना भी दर्जा है, हजारों लाखों उतना ही दर्जा। दान कभी कम नहीं होता है। दान रुपए से लगाकर हजार लाख करोड़ तक का दान दान ही होता है। दान का महत्व दान ही होता है। 2100 रुपए गुप्त दान, जोरदार ताली बजाओ। 11,000 रुपए, बहुत बहुत बढ़िया। श्रीमान गोपाल जी दुर्गादास जी स्वामी, ग्राम पंचायत ढाणी स्वामियान, बहुत जोरदार ताली बजाओ। 500 रुपए श्रीमान भुगान जी रेवाड़ साहब धनेरू, बहुत बहुत जोरदार ताली बजाओ। 2100 रुपए श्रीमान उलासाराम जी रेवाड़ साहब धनेरू, बहुत बहुत धन्यवाद। 500 रुपए श्रीमान भंवराराम जी भाकर साहब, आपरे वास्ते बहुत बहुत मीठी मीठी तालियां बजाओ भाई। 500 रुपए श्रीमान गोपालनाथ जी सन ऑफ जगन्नाथ जी सिद्ध साहब, बोलो भाई जसनाथ जी महाराज की। आ राजस्थान नौ नाथ और 84 सिद्धों की भूमि है। जसनाथ जी अठे अवतार लियो। ई भारत में राजस्थान बीकानेर जिला कतरियासर गांव, पिता मीरजी जानी, माता रूपांदे, गुरु गोरखनाथ जी, विक्रम संवत 1539, कार्तिक शुक्ल 11 शनिवार को बार, मात्र 11 साल की अवस्था में गुरु गोरखनाथ जी रो शब्द लाग्यो, मात्र 24 साल की अवस्था में समाधि में लीन हुया। राजस्थान की धरा नौ नाथ और 84 सिद्धों की भूमि ने आपां नमन करां। आलसर जावां तो रुस्तम धोरे का दर्शन करां, लिखमादेसर जावां तो हंसो जी महाराज की भूमि ने दर्शन करां, पुनरासर जावां तो पालो जी महाराज की भूमि रा दर्शन करां, बम्बलू जावां तो हरो जी महाराज की भूमि का दर्शन करां, कतरियासर जावां तो परम धाम का दर्शन करां, बाड़मेर जावां तो लीलसर धाम का दर्शन करां, नागौर रे मांयने पांचला बोईतो जी की तपोभूमि का दर्शन करां। अनंत कोटि भगवान की कृपा है, क्योंकि ये कर्म की पूजा है। कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी।